हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजसां चन्द्रां हिरण्यमयी लक्ष्मीं जातो वेदम आवह ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मीये नमः ताम् आह जातो वेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्द्यं गामश्वपुरुषाणाम् ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मीये नमः अश्वपूर्वाव्रतमद्दाहस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीमुपय श्रीर्मादेशस्ताम् ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मीये नमः कांस्मस्थितां हिरण्यप्राकारां मार्दां ज्वलन्तीं तृप्तां तर्पेन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तां होपश्रियं ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मीये नमः चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदरां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां तां ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मीये नमः आदित्यवर्णे तपसो जातो वनस्पति सवरक्षते बिल्व तस्य फलानि तपसानन्तु मायत्राश्वा लक्ष्मी ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः उपैतु मां देवसख कीर्तिशमनिना सह प्रादुर्भूतो सुस्मिराश्मी कीर्तिं वृद्धिं तवतु मे ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः क्षुप्तिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीनाशयामहम् अभूतिं समृद्धिं च सर्वान्योन्मे गृहात् ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः गंधद्वारां दूरदर्शने ते पुष्टां कर्षणीं ईश्वरीं सर्वभूतानां तां होपश्रीं ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः मनसः काममाकूति वाचा सत्यमशिमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रेष्ठतमशः ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः कर्दमेन प्रजाभूता मयि समकर्दं श्रीमस्मे कुले मातरं पद्ममालिनीं ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः अपसृजन्तु स्नेक्लानि चिक्लितवस्मे गृहे निशदेवी मातरं श्रीमस्मे कुले ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः आर्द्रमेकरिणीमिष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्यमयी लक्ष्मीं जातो वेदमावह ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयी लक्ष्मीं जातो वेदमावह ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः ताम् आह जातो वेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावत् असुस्वान् विन्द्यं पुरुषाणाम् ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः यः शुचे प्रयतो भूत्वा जुह्यादजमन्मं सूक्तं पञ्चदशञ्च श्रीकामसततं जपेत् ओम श्रीं ह्रीं श्री कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्री महालक्ष्मीये नमः